శంకర. ఈరోజు మన సప్తఋషి గోశాలలోకి మన కుటుంబంలోకి ఒక కొత్త గోవు దూడ, మన దేశీ ఆవు షాహీవాల బ్రీడ్ పేరు. ఈ గోవు ఈరోజు గోదాను మన ఆశ్రమంలోకి. చాలా సాత్వికంగా, ఎంతో మృదువుగా ఉంది గోవు. जय जय शंकर, हर हर शंकर. राष्ट्रस्याम घेतयामासकं सूर्यामसि आनन्दकर्पूरमङ्गलदिव्य नीराजं दर्शयामि. नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि. क्षोधबिल्वः तस्य फलानतपसानतन्तमायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देव सखः कीर्तस्य मनिनासः. प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम्. अभूतमसमृद्धिं च सर्वान्निर्णुतवेदस्सिन्धुं न नावातुरितातिपरिशि. तगो सहमानमुग्रमग्निगो हवेम परमात्सधस्थात्. प्रत्नोषिकमेड्योध्वरेषु सनात्सहोतानव्यस्य सत्सि.